प्रेजेंटेड बाय मगहिया म्यूजिक। देखी ना बजरंगी भाई, जब से मलवा गेले ससुराल में फोन न कर है तो लगा भी ना रे। रुक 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 लगा वही। हेलो हाँ हेलो। आएंगे जो ये से ससुराल के लिए फोन एकदम न कर रही। हाय बापा छौड़ी हमरा गरिया वही बजरंगी भाई आगे आओ तू मिल तोरा बता वहिया। कंचन राज मुजफ्फरपुर। जाई के तू बस गई अपन ससुरारी गे, जाई के तू बस गई अपन ससुरारी गे। फोन कैला कहे दे तू गारी गे, हतारा के धर खूबे अखबारी गे। फोन कैला कहे दे तू गारी गे, फोन कैला कहे डीजे कंचन राज म्यूजिक बाय पीएम बिहारी। आहई पे आवाहन मिलेगे मिलेगे, आज काहे तोर दिन ढिलेगे। एगे सुनही आहई पे आवाहन मिलेगे, आज काहे तोर दिन ढिलेगे। संभरल जिंदगी के देनी तू बिगाड़ी गे, तू बिगाड़ी गे। संभरल जिंदगी के देनी तू बिगाड़ी गे। फोन कैला कहे दे तू गारी गे, पियावा के धरे थाही खूबे अकवारी गे। फोन कैला कहे दे तू गारी गे, फोन कैला कहे दे। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। फोन कैला कहे दे तानी कोन शरम तू कैनी गे, प्रियम के कैसे भूलनी गे। हे गे सुनही तानी कोन शरम तू कहनी गे, गुलशन गुंज के भूलनी गे। तोरे चलते बापा हमर मर के बड़ी मारी गे, मारी गे। तोरे चलते बापा हमर मर के बड़ी मारी गे। फोन कैला कहे दे तू गारी गे, भतरे के धरे थाही खूबे अकवारी गे। फोन कैला कहे दे तू गारी गे, जाई के तू बस गई अपन ससुरारी गे, अपन ससुरारी गे। जाई के तू बस गई अपन ससुरारी गे। फोन कैला कहे दे तू गारी गे, हतारा के धर खूबे अकवारी गे। फोन कैला